खेसारी बतैना निरहू और पवन सिंह के हार के कारण। तो आई जानल जाओ कि आखिर में काहे पवन सिंह और निरहू ए बेरी के लोकसभा चुनाव में हार गए। 2024 लोकसभा चुनाव के परिणाम अइले के बाद केहू के जीत भइल ह तो केहू के हार भइल ह। और उत्तर प्रदेश में तब बीजेपी के बहुत खराब हाल बा। बीजेपी के कई गो बड़हन नेता ए बेरी के लोकसभा चुनाव में हार गए रहल। तो यही में निरहू लाल यादव भी बाना। ई आजमगढ़ से चुनाव लड़त रहना हुआ लेकिन ई हार गए। तो निरहू के हार पर खेसारी लाल अपन राय देना कि आखिर में निरहू आजमगढ़ से काहे हार। खेसारी मजाक में कहना कि हम निरहू के प्रचार में ना ही गए रहनी, यही से निरहू लाल यादव चुनाव हार गए न। रउआ लोग के का लगता कि खेसारी निरहू के प्रचार में ना गए रहना यही से निरहू चुनाव हार गए न? रउआ लोग कमेंट में बताई। अच्छा इ तो कह देना कि हम निरहू के चुनाव प्रचार में ना गए यही से निरहू हार गए न। लेकिन हमरा एगो बात समझ में ना आयल कि आखिर जेकरी चुनाव प्रचार में गइल न उन खेसारी ऊ काहे हार गए न। पवन सिंह के चुनाव प्रचार में आखिर में खेसारी गइले रहन लेकिन तब वो पवन सिंह का रिकॉर्ड से हार गए न। तो ई कैसे कह सकन खेसारी लाल यादव कि हम ना गइल निरहू के चुनाव प्रचार में, तो यही से निरहू हार गए न। रउआ लोग अपन राय जरूर कमेंट में लिखी। और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी फटाक दे चैनल को सब्सक्राइब कर ली और घंटी जरूर दबाएं। और वीडियो पसंद आई तो वीडियो के एगो लाइक कर दी। मिलता नहीं आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद जय भारत, धन्यवाद।